गच भर के करे चाचा हमनी के मंच पे एगो हीना जी बाड़ी अपने तो डिस्टर्ब रहबे करे मैं वादक जितना भी बाणे लगभग यहाँ लोग 85% डिस्टर्ब कर देते। अब रउआ सब पूछब कि 15% का होला तो 15% खाली सांस लेबे खातिर जिएला। हां हां और छोट भाई हमार गोपी जेकर कहती हां चाचा हमारे को बने हो ही ना हम यही सब चाचा के लेके 3 दिन से घूमत नहीं। हां घर से चाचा के बियाह करे के बात तू का ए जी प्यार पर शादीस जे चाहला बाटे दिंगरा दे दिंगरा प्यार पर शादीस जे चाहला बाटे ऐसा कोनो आदमी नहीं खे जेकरा के मोबाइल में लइकन के बात कहते हैं आ शादीशुदा के भी बात कहते हैं ऐसा केहू के लोग नहीं खे जेकरा के मोबाइल लिखे आ ऐसा कोनो मोबाइल ना होई जाना में एगो दूगो ना जायज नंबर पर होई ईमानदारी से केहू अब नंबर कौना नाम से सेव बा कैसे घर के लोग मत जानो हमरा में एको नहीं है तारा में निकल बा किसनवा के मौसी के नंबर लिखे तो रखे रे झूठा कही का कि प्यार पर शादीस जे चाहला बाटे प्यार पर शादीस जे चाहला बाटे प्यार पर शादीस जे भी चाहला बाटे के तेकर परिणाम का कि ना भइल घरे के ना भइल खाते के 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 क्या बात है भैया अब उदाहरण है बात के बाद एगो के पाके जे तो सरो पता चलेबा उहे नु बैठ के जीवन भर पकलेबा एगो के पाके ई 78 कार्यक्रम जोर भइला मात्र 2 आदमी के काम दीपक जी पर्दे के पीछे से सारा गतिविधि देखते हैं सोनू जी सामने रहकर सारा कुशलता से संचालन करते हैं और धीरज जी क्योंकि सारा व्यवस्था दिल से धन्यवाद है भाई को इन 3 त्रिदेव के दिल से धन्यवाद बा एगो के पाके मतलब कि आप मेरे दोस्त हो गए एगो के पाके जे दोसरो पता कलेबा उहे नु बैठ के जीवन भर पकलेबा कोई जे कोशिश जे एने ओने ताके के कोई जे कोशिश जे एने ओने ताके के ना भइल भागे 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 के आते गया कोई नदी के बहाते गई आई नहीं भाई मेरा 4 दिन का दीवा मन पावन जागे आई नहीं भाई मेरा 4 दिन का दीवा मन पावन जागे ना भइल घरे के ना भइल खाते के ना भइल घरे के ना भइल खाते के और यहाँ के बानी आदरणीय दिल से धन्यवाद आप अच्छी कलाकार हैं अदाकारा हैं और हमारा छोटा भाई गोपी और धीरज जो कि दीपक जी के साले साहब हैं और सोनू जी के भी और आपसे निवेदन है कि आप अपना कार्यक्रम करते समय इस
छोटे भाई पर थोड़ा ध्यान दीजिएगा। हाँ हाउ जंदड़िया लबे नु हम अभी से कहते थे मंच पर उनका से सावधान रहो। हाँ डीलर हवे कोई को किरासन एने बेच देले कोई को पहुंचावे ले उहे नहीं जानत दोसर के का जाने स्वागत बा आ कहलस काहे केहू के चाह में गाना गावे बजाओ के माने का होला सुन जी सबको बैठल बा कलाकार गाना गाओ बजाओ तो कुछ मैसेज दो केहू के चाह में तबाह कई के अपना के कबोना पूरा तू पर भय अपना सपना के अगर किसी के चाह में अपने आप को बर्बाद कर दो ये अच्छी बात है। दीपक केहू के चाह में तबाह कई के अपना के पूरा न कर दो कबो अपना सपना ए चाचा मिली न कबो तोहरा के सीना साटे मिली न कबो तोहरा के सीना साटे एही ना तनी छोड़ा ना पसीना भाई तार बड़की माई है तनी चुप से बोल निमन से बोलो एही ना तनी छोड़ा ना पसीना हो मिली न कबो तोहरा के सीना साटे अपना कोमल कोमल मुलायम मुलायम हाथ से तनी हमारे चाचा के कपार पर हाथ हाँ ये हमारा चाचा है मिली न कबो तोहरा के सीना साटे के मिली न कबो तोहरा के सीना साटे के ना भइल भोरे के ना भइल काटे के सैकड़ों हजारों रुपए का आशीर्वाद हमारा छोट भाई दीपक जी के साले साहब और धीरज महिंद्रा बुझली अच्छा एक मन का सार से संसार बनल बा आज ओकर अछत ना पर रहते बरौठ के ना तो हलुक मत कहो अगला के जनक जी दशरथ जी जाई के जनक जी के टॉप से गोड़ धरत रहले जनक जी कहले की का करते महाराज रहुआ बेटा वाला हेलो जनक जी के प्रणाम करे लगले दशरथ जी तो कहले जनक जी का करते महाराज जनक जी कहनी कि रउआ बेटा वाला है महाराज हम बेटी वाला है कहली के महाराज इहे तो गंभीर बात बा कि हम रउआ अपन बेटी दे के हमारा वंश के बढ़ावा नहीं महाराज रउआ बड़ बनी कि हम बड़ बड़ा ये है ईमानदारी से बोलते हैं शास्त्रगत बात बोलता हूँ ताली ताली यही बात दिल से ये मैं नहीं बोलता गोस्वामी तुलसीदास ने लिखा ऐसे आखिर में कहे अशोक जे कैल वासना के कहलो ई बात छोट भाई गोपी जी ध्यान से सुनिए कहीं ना कहीं हमारे और आपके जीवन में ये लागू होता है ध्यान से आप भी सब लोग कहे अशोक जे कैल वासना के कहलो वही खातिर गीत में हम रोई अशोक मिश्र कहता रहे अशोक मिश्र गीत के माध्यम से ही बात कहता रहे मैसेज दिहल चाहता रहे कहे अशोक जे कैल वासना के कहलो ओही खातिर गीत में तो हम रोई
सोनू संग दिल जे चाहल डबल चांदी काटे के धीरज बबुआन कहे डबल चांदी काटे के कि ना भइले घरे के